प्रभु वाक्य माध्यम आपण मान कथा कहवाई चाहते प्रभु समस्त सहवर्ती आमने अल्प समय भितर आमने वाक्य आलोचना करवा आपण माने बाइबल खोली रखंतु आपण माने प्रस्तुत रुहंतु आम बाइबल रो किछि अंश पढ़िबा प्रभु आपण मान मत व्यवहार करने चाहते प्रभु ठारे नियोजित हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया मु आपण मान निकट रे दान समूह विषय रे किछि विषय कहबा पाए चाहू अछि केते लोक प्रस्तुत अछंती सुनिबा पाए दान विषय रे हाथ टिके टेकिबा के समस्त कहबा हालेलुया आउ थरे कहबा हालेलुया टिके जोर से कहबा प्रेज द लॉर्ड मार्क पुस्तक 12 अध्याय 41 रु आओ 44 पद जाए आमे माने पढ़ुथिबा टिके के जड़े माउथ धरिकी मध्य पढ़ी पारिबे नाइ तो उच्च स्वर रे मध्य पढ़ी पारिबे किछि बाधा नाही। मार्क पुस्तक 12 अध्याय 41 रु 44 पर्यंत आमे देखिबा। ओरिसे भंडार सम्मुखरे बसी लोक समूह किपरि सेथिरे पैसा पकावछथि हां ताहा देखुथिले सेतेबेले अनेक धनी लोक सेथिरे बेसी पकाइले हां आ जने दरिद्र विधवा आसी एक पाहुला मूल्यर दुई क्षुद्र मुद्रा सेथिरे पकाइला सहिरे यीशु आपना शिष्यमानकु निकटकु डाकी कहिले हां मो तुममानकु सत्य कहूछि भंडारे मुद्रा पकाउଥିବା समस्त लोकक अपेक्षा एही दरिद्र विधवा अधिक पकाई अछि कारण समस्ते आपना आपना अतिरिक्त धनरु किछि किछि पकाइले किंतु ए आपनारो अनादन अवस्था रे निज प्राण बचाइबा निमंते ताहारो जहा किछि थिला सेहि सब पकाइला समस्त कहबा हालेलुया। से विधवा स्त्री से विधवा मां कोन कला ता पाखरे जहा थिला आ से ताहा केते थिला 2 पैसा थिला आ ता पाखरे किछि नाही आ एमती नाही जे ता पाखरे हजार हजार अछि आ से काडी की अल्प पकै चंती सेमती नाही जहा थिला से कोन कले से जो पैसा पकेबा दान रे से सबु जाक पकैले। प्रिय प्रभुंकर दास दासी मु आपण मान को कहि रखिबा पाई चाहे जे से विधवा मां केमती चलिबो केमती खाइबो केमती पीबो से ऊपर से चिंता करू नांती से कोन करूचंती ता पाखरे जहा अछि ताहा से सब कोन करूचंती झुली रे पकैछंती सेति मध्य रे अनेक धनी व्यक्ति मध्य अछंती अनेक धनीशाली लोक मध्य अछंती किंतु से माने केते पकाइले अधिक पकाइले किंतु रखी कि ही से माने पकाइछंती ना न रखी कि पकाइछंती रखी कि पकाइछंती एठारे कार दान बड़ बोली यीशु ख्रीष्ट कहउछंती विधवा स्त्री रो दान बड़ केमती कहले यीशु ख्रीष्ट केमती जानि पारले केमती जानि पारले यीशु ख्रीष्ट जे ए विधवा मां रो दान ही बड़ बोली कहले किंतु तार जहा थिला आजिकार दिन रे कौन सी व्यक्ति नहांती जे सबु पकई देबे अछि कि सेमती नाही जदि 1000 टंका अछि 50 टंका पकेइबे आउ 950 टंका पॉकेट रे थिले चलबी किंतु से विधवा स्त्री अंतरर सहित हृदयर सहित कौन कले प्रभुंक ठारे देले
अर्थात तांकर आत्मा को समर्पण कले काठे कले प्रभु ठारे समर्पण करदेले प्रभु तमे देइथिबा दान आ तुमको देउछि हालेलुया लूका पुस्तक 21 अध्याय 1 रु आमे माने 4 टा टिके पढिबा खोलंतु एथिरे से दृष्टिपात करी धनी लोकमानंकु भंडाररे आपणा आपणा दान पकाउथिरा देखिले एथिरे से दृष्टिपात करी धनी लोक मानकु भंडार रे आपणा आपणा दान पकाउथिबा देखिले आउ से जने दरिद्र विधवा को सेथिरे दुई क्षुद्र मुद्रा पकाउथिरा देखि कहि आउ सही दुई क्षुद्र मुद्रा पकाउथिबा जने विधवा को देखिले देखि कहिले हां मु तुम मानकु सत्य कहूछि आउ यीशु ख्रीष्ट कहउछते मु तुम मानकु सत्य कहउछि एही दरिद्र विधवा समस्त ठारो अधिक पकाई अछि हालेलुया आमे समस्त जानू जे एई विधवा दरिद्र महिला आ समस्तन को ठारो कोन करि अछंती अधिक पकाई छंती सेठे टिके तर्क आसी जिवो कोन तर्क माने कोन जे धनी लोक भाबुथबो कोन बोली भाबुथबो एपटे देखंतु हां प्लीज एपटे देखिबा आ से धनी लोक भाबुथबो कोन मु हजार हजार टका पकाइछि ए प्रभु कहउछन्ती तार पुनी अधिक 2 पैसा पुनी अधिक से केमती गर्व करूथो नै कि मन भितर मु एते अधिक पकाइछि मोर ना आसी नै जे 2 पैसा पकाइछि तार ना आसीछि परमेश्वर जानती आपण मानकर हृदय को आम मानकर हृदय को आपण माने केते देउछंती हालेलुया जे प्रभु आपण मान को कोन दई क्रय करछंती आसन पढि दियंतु तळ कारण धनी माने दान संग्रह बाक्स रे हां निजर हां गोलका धन को हां धन किछि पकाइले किंतु दरिद्र विधवा निजर अभाव अवस्था रे निजर प्राण बंचेबा निमंते ता पाखरे जहा किछि थिला से सब पकाइला तार प्राण को बंचेबा पाई प्रभु तांको रक्षा करबा पाई से जानि पारले जे ए प्रभु मोर परित्राण करता उद्धार करता मते जीवन देइथिबा परमेश्वर उहा को जहा अछि कोन करबी मु दान करबी आ से दान को परमेश्वर कोन कोले से झुल्ली भितरु काढी की कहले ए दान होछि सबुठारो बड़ दान हालेलुया जेहेतु तांको पाखरे जहा थिला से सब पकई दैछंती बेले बेले आपण माने देखिथिबे धनी लोक माने किबा पैसा थिबा लोक माने टिके साइड करके काढबे छोटियाटा पकईबे काई कि किंतु वाक्य लिखा जाए जे धनी लोक माने स्वर्ग राज्य जीवा अति कष्ट करो कौन पाई जे से मानकर मन प्रकृत रे प्रभु को सहित न थाए अधा धन पाखरे थाए अधा प्रभु को पाखरे आउ जोठे आमानकर धन सेठे ही आमर मन प्रिय प्रभु को दास दासी मु आपण मान को कहि रखिबा पाई चाहे जे आम मान को पाखरे आसिला कोठु धन आसिला कोठु मन किए देइचंती धन किए देइचंती मन किए देइचंती गृह किए देइचंती हमर कोई सब आवश्यर्य आमे थरे चिंता करिबा तेणु से विधवा मा चिंता कले मते प्रभु देइचंती किए देइचंती मु प्रभु के सब दान करिबी सरला के पढि दियंत आ केही मंदिर की सुंदर सुंदर प्रस्तर ओ नाना पदार्थ समूह रे सुशोभित होय अछि बोली कहिबार से कहिले हां तुम्हे माने एही जहा सब देखो छ हां समय आसीबो जेते बेले एक प्रस्तर अन्य प्रस्तर ऊपर रहिबो नाही हां समस्त ही भूमि
ଭୂମିସାତ୍ ହେବ। ଆଉ ସମସ୍ତ ହିଁ ଭୂମିସାତ୍ ହେବ। ତେଣୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କର ଦାନକୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ସମର୍ପଣ କରିଦେଉଛୁ, ଆମର ଆତ୍ମାକୁ ଆମେ କଣ କରୁଛୁ? ସମର୍ପଣ କରିଦେଉଛୁ। ସେଇ ସମୟରେ ପ୍ରଭୁ କଣ କରୁଛନ୍ତି? ଯିଏ ଦେଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ କଣ କରିଛନ୍ତି? ଦେଇ ଅଛନ୍ତି। ତ ଏଠି ଆମେ ଦେବା ଦ୍ୱାରା ବଡ ହେଇଯାଉନୁ, ଦେବା ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ପରମେଶ୍ୱର କଣ କରୁଛନ୍ତି? ଦେବାର ଉଦ୍ଯୋଗୀ କରୁଛନ୍ତି। ଜଣେ ଦେଉଛନ୍ତି ବୋଲି ଆମେ ତାକୁ ଟେକି ଦେଉନା, କିନ୍ତୁ ସେ ଦେବା ଦ୍ୱାରା ଗୋଟେ ଶିକ୍ଷା ପାଇପାରୁଛି, ଶିଖିପାରୁଛି ଯେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ କିଛି କରିପାରୁଛି। ଯେହେତୁ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କ ପାଇଁ କିଛି କରିଥିବାରୁ ଆଉ ସେ କିଛି କରୁଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆପଣ ମାନେ ଲୁକ 6:38 ପଦ ଗୋଟେ ପଢନ୍ତୁ। ପାଇଲେ କି? ଦାନ କର, ତମେ ଯଦି ଦାନ କରିବ ନାହିଁ ତାହେଲେ ତୁମମାନଙ୍କୁ ଦାନ ମଧ୍ୟ ଦିଆଯିବ ନାହିଁ। ଦାନ କର, ତାହେଲେ ତୁମମାନଙ୍କୁ କଣ କରାଯିବ? ଦାନ ଦିଆଯିବ। ପଢନ୍ତୁ। କାରଣ ଯେଉଁ ମାପରେ ତମେ ମାପ କର, ଆଉ ତୁମେ ଯେଉଁ ମାପରେ ମାପ କର ସେଇ ମାପରେ ତୁମମାନଙ୍କୁ ମପାଇ ଦିଆଯିବ। ତେଣୁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ମୁଁ କହି ରଖିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଦାସୀ, ଯେ ଆପଣ ମାନେ କେତେ ଦେଉଛନ୍ତି, କେତେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତି ଆଣିଛନ୍ତି, ଆପଣ ମାନଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ଦେଖୁଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। କିନ୍ତୁ ଏଠି ଗୋଟେ ବିଷୟ ଲେଖା ଯାଇଛି, ଯେଉଁ ମାପରେ ତମେ ଦେବ ସେଇ ମାପରେ ତମକୁ ଦିଆଯିବ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟର କଥା, ତଳକୁ ଟିକେ ପଢନ୍ତୁ। ସେ ସେମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ମଧ୍ୟ କହିଲେ, ଅନ୍ଧ କଣ ଅନ୍ଧକୁ ବାଟ କଢେଇ ପାରେ? ସେମାନେ କଣ ଦି ଜଣ ଯାକ ଅନ୍ଧ ଯାକ ଖାତରେ ପଡିବେ ନାହିଁ? ପଡିବେ କି ନାହିଁ? ଅନ୍ଧକୁ ଅନ୍ଧ କଣ ରାସ୍ତା ଦେଖେଇବ କି? କେବେ ମଧ୍ୟ ଦେଖେଇ ପାରିବ ନାହିଁ। ପାରିବ କି? ସିଏ ତ ଅନ୍ଧ, ଆଉ ଜଣେ ମଧ୍ୟ ଅନ୍ଧ, ସେ ତାକୁ କହିବ ତୁ ଟିକେ ମତେ ନେଇଯା, ସେ କହିବ ନା ତୁ ଟିକେ ମତେ ନେଇଯା। ସେଥିପାଇଁ ଅନ୍ଧକୁ ଅନ୍ଧ କେବେ ମଧ୍ୟ ରାସ୍ତା ଦେଖେଇ ପାରିବେ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଯୋଉ ମାପରେ ତୁମେ ଦେବ ସେଇ ମାପରେ ତୁମକୁ ଦିଆଯିବ। ହାଲେଲୁୟା। ସରିଲା କି? ତା ତଳକୁ ଆଉ ଶିଷ୍ୟ ଗୁରୁ ଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ନୁହେଁ, ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଶିଷ୍ୟ ଆପଣା ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ କଣ ହେବ? ଶ୍ରେଷ୍ଠ ହେବ। ଦାନ ଦେବା, ଦାନ କେମିତି ଦେବା? ଆପଣ ମାନେ ଯଦି ଦେଖିବେ, ଆଉ ପ୍ରଥମ କ୍ରନିକଲ୍ସ 29:9 ପଦ ଟିକେ ଖୋଲନ୍ତୁ। ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ରନିକଲ୍ସ ପ୍ରଥମ ବଂଶାବଳୀ 29:9 ପଦ। ତହିଁରେ ଲୋକମାନେ ସ୍ୱେଚ୍ଛାପୂର୍ବକ ଦାନ କରିବାକୁ ଆନନ୍ଦ କଲେ। ତହିଁରେ ସ୍ୱେଚ୍ଛାପୂର୍ବକ ଭାବରେ ଲୋକମାନେ ଦାନ କରିବାକୁ କଣ କଲେ? ଏଠି କାହିଁକି ଆନନ୍ଦ କଲେ? ମୋର ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ଦାସୀ ମା ମାନଙ୍କୁ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି, ଆପଣ ମାନେ ଆଉ ସ୍ଥିର ଭାବରେ ରୁହନ୍ତୁ। ଯେହେତୁ ଆମେ ମାନେ ବାକ୍ୟ ଶ୍ରବଣ କରିବା, ଶିଖିବା କିଛି ବିଷୟ, ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଉତ୍ସାହ ଦେବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ସେମାନେ ଆନନ୍ଦରେ ଦାନ କଲେ। କଣ ପାଇଁ ଦାନ କଲେ? କାରଣ ସେମାନେ ସିଦ୍ଧ ଚିତ୍ତରେ ସ୍ୱେଚ୍ଛାପୂର୍ବକ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଦାନ କଲେ। ଆଉ ସେମାନେ ସ୍ୱେଚ୍ଛାପୂର୍ବକ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତରେ କଣ କଲେ? ଦାନ କଲେ। କଣ କଲେ? ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତରେ। ଜଣେ ଯେତେବେଳେ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତରେ ଦେଉଛି, ସେ କେମିତି ଦେବ? କେମିତି ଖୁସିରେ ଦେବ, ନାଇଁ କି? ମୁଁ ଏଟା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଆଉ ଏ ଫଳ ଆଣିଛି, ପ୍ରଭୁ ଆଉ ତମେ ବ୍ୟବହାର କର, ପ୍ରଭୁ ତମେ ଆଶୀର୍ବାଦ କର। ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତ, କିଛି ମଧ୍ୟ ସନ୍ଦେହ ରଖିବା ନାହିଁ, କିଛି ମଧ୍ୟ ଅନ୍ତର ମଧ୍ୟରେ କଣ କରିବା ନାହିଁ?
रखिबा नाही आउ जहा प्रभु हमनकु देबा पाई कहिचंती आमे ताहा सबु करिबा पाई बाध्य पड़ी दियो। पुणी दाऊद राजा मध्य आनंदरे आनंद कले आउ दाऊद राजा मध्य कोन कले आनंदरे आनंद कले पड़ी दियंतु ए हेतु दाऊद समग्र समाज साक्षातरे आउ ए हेतु दाऊद समग्र आउ साक्षातरे सदा प्रभु को धन्यवाद कले समस्त साक्षात सम्मुखरे कौन कले दाऊद कौन कौन देइछंती मंदिर को जानी दाऊद कौन कौन मंदिर को देइछंती जदि ता तळ को आपण माने पढिबे से सोना रूपा टंका एवं जहा थिला तांको पाखरे ताहा सिए प्रदान कर देले काहे कि जे सदा प्रभु समस्त विषय से देइछंती मु किछि मध्य रखिबि नाही आ मु प्रभु को हे देई देबी हालेलुया तेनु परंतु आउ दाऊद कहिले हे सदा प्रभु आमो मानकर पिता इस्राएल समग्र परमेश्वर आ तुमे सदा काल धन्य कार पिता इस्राएल रो पिता समग्र जगत रो पिता तुमे धन्य पड़ी दियो तळकु हे सदा प्रभु महत पराक्रम शोभा आउ जय ओ प्रताप आउ तुमरो कारण स्वर्ग ओ पृथ्वी रे आउ ए समस्त विषय होछि तुमरो कहार आमे काहिरे दर्प करिबा आमे को विषय रे दर्प करिबा ए सब होछि कहार सदा प्रभुंकर आमे कोन रखिबा पड़ी दियंत तळकु हे सदा प्रभु आ राज्य होछि तुम्भर आ तुमे सकल गोष्ठी उपरे आ मस्तक रूपे तुमे कोन अट उन्नत अट आउ तुम ठारू धन ओ संभ्रम आसे काठारू आसे सदा प्रभु को ठारू धन आ संभ्रम आउ कोन सम्मान आउ आतिथ्य सब विषय काठू आसे सदा प्रभु को ठारू आसे आउ तुमे समस्त ऊपर कर्तृत्व करियछ आउ ए समस्त को ऊपर तमे कोन करियछ कर्तृत्व करूछ आउ बड़ मध्य सदा प्रभु को ठारू आसे का ठारू आसे आम मान को जो बड़ ज्ञान बुद्धि देइछथि परमेश्वर ए समस्त सदा प्रभु को ठारू आसे पड़तु बड़ पराक्रम तुम हस्तरे अछि आउ बड़ आउ पराक्रम तुम हस्तरे अछि पुनी महान परिवार और समस्त को बड़ देबार आउ महान करबा पई परमेश्वर को पाखरे क्षमता अछि ताको पाखरे सामर्थ्य अछि आ सब विषय देबा पाई परमेश्वर को पाखरे शक्ति अछि पड़तु समस्त को बड़ देबार तुम हस्त अधीन आउ समस्त को बड़ देबा पाई तुमर हस्त अधीन अटे पड़तु ए हेतु हे आम्भ मानकर परमेश्वर आम्भे माने तुमर कोन करू अछु धन्यवाद करू अछु आउ तुमर गौरवान्वित नाम रे कोन करू छु हमें प्रशंसा करू छु आज जदि हमें 5000 टंका दरमा पाउछु कि हमको सृष्टि करथिले कि हमन को निर्माण करचंती परमेश्वर आमे कहा को देबा आमे देला बेले कोन हे थाउछु संकुचित हे थाउछु देबा पाई प्रभु को देबा पाई हमन को पाखरे सक्षम नाही प्रभु को देला बेले को हम पाखरे नाही बोले कहि थाउछु किंतु बाजार को पळै जिबा भलो भलो जिंस किणी आनिबा भलो भलो विषय को धरी पळै आइबा किणी देली गुडे मन होला त किणी देली गुडे विषय होला त करि देली कहउचे न नाही किंतु प्रभु आपण मान को मते ए समस्त विषय देइचंती किंतु प्रभु को देबा पाई हम मान को पाखरे न थाए से विधवा मा जोटा कि मार्क पुस्तक 12 अध्याय 41 रु 84 पद रे से विधवा पाखरे 2 पैसा थिला केते पैसा केवल 2 पैसा थिला देबा पाई
आउ सी ताहा कौन कले दान कले पढ़ी दिंतु आउ थे अगेन हाँ हाँ किपरि सेठरे पैसा पकाउछन्ते टिके उच्च स्वर करी पड़ो ताहा से देखुथिले किए देखुथिले यीशु ख्रीष्ट देखुथिले किए केमती पकाउछन्ते सेटा यीशु ख्रीष्ट निरीक्षण करुथिले सेतेबेले अनेक धनी लोक सेतिरे बसी आउ सेतिरे अनेक लोक धनी लोक बसी बेसी पकाउथिले केमती पकाउथिले एमती काढी करे आ लोक मान पाखरे मु अधिक पकेइली मु अधिक देइछि हां पढंतु आउ जड़े दरिद्र विधवा आसी आउ एक पाहुला मूल्यर केतरे पकैले मा दी क्षुद्र मुद्रा सेतिरे पकैले यीशु शिष्य मान को कहले मन गोटे को आस आमु तुमान को सत्य कहूछि अपेक्षा हालेलुया ए दरिद्र विधवा आ अधिक पकैछि प्रभु आमान को केते प्रचुर भाव रे देई नांती देइछन्ति कि नाही हाथ टिके उठेबा देइछन्ति ना नाही देइछन्ति प्रत्येक दिन मांस भात खाइबा पाई देइछन्ति प्रत्येक नुआ नुआ वस्त्र पिंधिबा पाई आपण मान को मते देइछन्ति प्रत्येक घर देइछन्ति प्रत्येक टंका जगैछन्ति अनेक विश्व प्रभु जगैछन्ति किंतु प्रभु को देला भली जिंस किछि सेति पाई तो प्रभु कहले तुमे मते किछि देई परिबो नाही केवल कोन दियो धन्यवादर बली मते दियो परमेश्वर हम ठार किछि चाहू नांती मोर प्रिय प्रभु को दास दासी कोनसी विषय मागु नांती दियो दियो आमानकर परमेश्वर भिखारी नुहंती गरीब नुहंती से राजा मानकर राजा प्रभु मानकर प्रभु ए समस्त विषय करिबा परमेश्वर ए रौप्य आसिला कोठू ए मुद्रा आसिला कोठू आपण माने भल भाबरे जानिबा दरकार जे ए मुद्रा केतेबेले व्यवहार करा जायतिला मोर प्रिय प्रभु को दास दासी आज जदि आपण माने 10,000 पाउचंती ताले 10,000 10 मांस केते हेबो बाबू भाई 1000 टंका हेबो से 1000 टंका को लोभ करिवो नाही आपना प्रभु को निकट को आनी कि देबो क्षेत्र रे लगौतिबा फल जदि प्रथम फल फलुची ताले प्रभु को निकट को आनी कि देबे प्रथम फल प्रथम विष प्रभु को देबे प्रथम भाग प्रभु को देबे प्रथम स्थान प्रभु को देबे तेबे जाई आपण मान को जीवन प्रभु फल उत्पन्न करिवे अधिक मात्रा रे देबे 100 गुण रो 200 गुण फल करिवे परमेश्वर प्रिय प्रभु को दास दासी कहले आम पाखरे किछि नाही एहा कहिबे नाही किछि रे किछि दियंतु किछि रे किछि करंतु जदि आपण मान को पाखरे जीवन अछि ताले यथेष्ट जदि खाइबा को अछि यथेष्ट जदि पिंधिबा को अछि यथेष्ट मो पाखरे नाही मु कोन देबी मो पाखरे किछि नाही एहा कोंतु नाही परमेश्वर आपण मान को मनोनीत करिसंती आपण मान को बाचिसंती देबा पाई आपण मान को पाई खाइबा पाई पिंधिबा पाई सब विषय पाई आपण माने रखिथिबे किंतु प्रभु को देबा पाई किछि शेष रे प्रभु कहिबे स्वर्ग राज्य सनिकट आसो स्वर्ग रे पचारिबे प्रभु तुमको मु देउ नथिली एबे मु देबा पाई आनिछि मते कोन दरकार किछि दरकार नाही तुम पाखे रखो सेति पाई गरीब निरीह मान को पाई परमेश्वर आसीथिले एई पृथ्वी को ता पाई गरीब निरीह मान को पाई आसीथिले आज बड़ बड़ धनी लोक मान को पाखरे बड़ बड़ रोग अछि किंतु गरीब मान को पाखरे छोट छोट रोग अछि की रोग ए मलेरिया ठंडा खास ता छडा बड़ बड़ रोग नाही प्रभु कोन करचंती जानि चंती एनोटेड परमेश्वर से जानि चंती का पाखरे कोन अछि तेनु धनी लोक माने अति कष्ट रे स्वर्ग राज्य जिबे जा पाखरे जहा थिला से दिन प्रदान करू करू यीशु ख्रीष्ट कहले एई विधवा मार अधिक हालेलुया प्रेज द लॉर्ड तेनु मु आपण मान को गोटे विषय कहि विशेष रे लूक 16:10 पद गुटे पढंतु
ବିଶ୍ୱସ୍ତ ଯେ ଅତି ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ସେ ବହୁତ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱସ୍ତ ଅଟେ ଆଉ ଯିଏ ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ ସେ ବହୁତ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହବ ପୁଣି ଯେ ଅତି ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ଅବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ ଯିଏ ଅତି ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ଅବିଶ୍ୱସ୍ତ ସେ ବହୁତ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆଉ ସିଏ ବଡ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ କଣ ଅବିଶ୍ୱସ୍ତ ସେଥିପାଇଁ ପରମେଶ୍ୱର ଛୋଟ ବିଷୟକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଗୋଟେ ସାଧାରଣ ବିଶ୍ୱାସ କେତେ କରୁଛନ୍ତି ଯେ ଛୋଟ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ପ୍ରଭୁ ତାକୁ ବଡ ବିଷୟ ଦେବେ ତା ତଳକୁ କଣ ଲେଖା ଯାଇଅଛି ଟିକେ ପଢନ୍ତୁ ପ୍ରିୟମର ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ଦାସୀ ଅତଏବ ଯଦି ତୁମେମାନେ ଅଧର୍ମ ଧରି ବିଶ୍ୱସ୍ତ ହୋଇନାହ ଅତଏବ ତୁମେମାନେ ଯଦି ଅଧର୍ମ ଧର୍ମରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହୋଇନାହ ତେବେ କିଏ ତୁମମାନଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରି ସତ୍ୟ ଧନ ତୁମମାନଙ୍କୁ ଆଉ କିଏ ତମକୁ ବିଶ୍ୱାସ କରିକି ସତ୍ୟ ଧନ ଦେବ ତମମାନଙ୍କୁ ପଢନ୍ତୁ ଆଉ ଯଦି ତୁମେମାନେ ପରର ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହୋଇନାହ ଆଉ ଯଦି ତମେ ପରର ବିଶ୍ୱସ୍ତରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହୋଇନାହ ତେବେ କିଏ ତୁମମାନଙ୍କ ନିଜ ବିଷୟରେ ଦେବ ଆଉ କିଏ ତମମାନଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିବ ଯଦି ପରର ବିଷୟରେ ତମେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହୋଇନ ଅନ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହୋଇନ କିଏ ତମକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବ ପଢନ୍ତୁ କୌଣସି ଦାସ କୌଣସି ଦାସ ଦୁଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କରିପାରିବ ନାହିଁ କାରଣ ସେ ଜଣକୁ ଘୃଣା କରିବ ଆଉ ଜଣକୁ ସେ ଘୃଣା କରିବ ଓ ଅନ୍ୟ ଜଣକୁ ପ୍ରେମ କରିବ ଆଉ ଅନ୍ୟ ଜଣକୁ କଣ କରିବ ପ୍ରେମ କରିବ ହାଲେଲୁୟା ସେଥିପାଇଁ ଦୁଇ ମୁନି ବଡ ସେବା କରି ନ ପାର କେବେ ମଧ୍ୟ ସେବା କରିପାରିବ ନାହିଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହେବା ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହେବା ପ୍ରଭୁ ବଡ ବିଷୟ ଦେବେ ଆମେ ଗୃହରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲୁ ପ୍ରଭୁ ଆଜି ବଡ ଗୃହ ଦେଇଛନ୍ତି ଆଗାମୀ ଦିନ ମାନଙ୍କୁ ଆଉ ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ବିଷୟ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ଯେ ଛୋଟ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହେବ ସେ ବଡ ବଡ ବିଷୟ ପାଇବ କେତେବେଳେ ପାଇବ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହବ ଜଣେ ଯଦି ଛୋଟ ବିଷୟରେ ଏତେ ଛୋଟ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହବ ତାକୁ ପ୍ରଭୁ ବଡ ବିଷୟ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ଯେ ଛୋଟ ବିଷୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହେବ ନାହିଁ ତାକୁ ବଡ ବିଷୟ କେବେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଦେବେ ନାହିଁ ଏଟା ମନେ ରଖିବା ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କ ସ୍ତରକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛୁ କି ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛୁ କି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ପାଇଁ ପରିବର୍ତ୍ତନ ରାସ୍ତାକୁ ଆସିବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସ୍ଥିତି ବଦଳାଉଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆଜି ସମୟ ଅଛି ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା ଆମେ କଣ ଅଛି ଆମ ପାଖରେ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେବା ସେଦିନ ଦାଉଦ ଅନେକ ବିଷୟ କଣ କଲେ ପ୍ରଦାନ କଲେ କାହାକୁ ଦେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଲେ କାହାଠାରୁ ପାଇଲେ ବଳ ଓ ସଂଗ୍ରାମ ଧନ ସମସ୍ତ ବିଷୟ କାହାର ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କର ତେଣୁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ଯାହା ପାଇଛୁ ତା ପାଲଟା ଆମେ କଣ ଦେବା ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହି ରଖିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯଦି ଆପଣ ମାନେ 1000 ଟଙ୍କା ପାଉଛନ୍ତି ମାସକୁ ତାହେଲେ 100 ଟଙ୍କା ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆଣିକି ଦିଅନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ପରିବାର ଖୁସି ରହିବେ ଆପଣଙ୍କର ଲୋକମାନେ ଖୁସି ରହିବେ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ବିଷୟ ଖୁସିରେ ଚାଲିବେ ପ୍ରଭୁ ଏହା କହୁଛନ୍ତି ଏହା ଶିଖଉଛନ୍ତି ମତେ ଯେତେବେଳେ 3500 ଟଙ୍କା ମିଳୁଥିଲା ମୁଁ ସେତେବେଳେ 350 ଟଙ୍କା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଦେଇ ଆସିଛି ମତେ ପ୍ରଭୁ ଗରିବ କରିନାହାନ୍ତି ମତେ ଭିକାରୀ କରିନାହାନ୍ତି ହୁଏତ ମୋର କଷ୍ଟ ଦୁଃଖ ଥିବ କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ କେବେ ମତେ ଉପାସରେ ଶୋଇ ନାହାନ୍ତି ଭୋକରେ ରଖି ନାହାନ୍ତି ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖେ ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦିଏ ପ୍ରଭୁ ତା ପ୍ରତି ଚିନ୍ତା କରନ୍ତି ହେ ପିମ୍ପୁଡି ଗତି ଆମେ ପିମ୍ପୁଡି ମାନଙ୍କୁ ଟିକେ ଦେଖିବା ସେମାନେ ଛୋଟ ହେଲେ ମଧ୍ୟ ଖରା ଦିନ ପାଇଁ କଣ କରନ୍ତି ଖରା ଦିନରେ ଖାଦ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରନ୍ତି କୋଉ ଦିନ ପାଇଁ ବର୍ଷା ଦିନରେ ଯେମିତି ଆମେ ବସିକି ଖାଇବୁ ଆମେ ମାନଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଭକ୍ଷ୍ୟ ଯୋଗାଉଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଉଛନ୍ତି ଆମେ ବିଶ୍ୱସ୍ତ ହେବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଆଉ ପ୍ରଭୁ ଆମ ମାନଙ୍କୁ ଏ ସମସ୍ତ ବିଷୟ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ଆମେ କଣ ଆଣିଛୁ କଣ ନେଇକି ଯିବା କଣ ଆଣିକି ଆସିଛୁ କି ଆଉ କୋଉଥିରେ ଆମେ ଗର୍ବ କରିବା ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଯାହା ଦେଇଛନ୍ତି ଆମେ ତାହାକୁ କଣ କରିବା ଦେବା ଦିଅ ତାହିଁରେ ତୁମ ମାନଙ୍କୁ ଦିଆଯିବ ଆମେ ଯଦି ଦେଇନୁ ତାହେଲେ ଆମେ କୌଣସି ବିଷୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ପାଇବା ବୋଲି ମନେ କରିବା ନାହିଁ ପ୍ରଭୁ
ए वाक्य रे आपण मान मते समस्त को आशीर्वाद करंतु।